जय जोहार संगवारी हो, मैं कविता देवांगन। आज के मोर नया ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करहूँ संगवारी हो। संगवारी हो, आज करू भात के जम्मो महतारी, बहिनी अउ दीदी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, आज करू भात हरे अउ आज खाबो करू भात, मतलब करेला। तो संगवारी हो, तो करेला आज बनात हे, मोर माँ आज बनाए हवे। तो चलो आप मन ला दिखावत हों। देखिए संगवारी हो, ये मैं किचन में आ गे हूँ अउ ये दे गैस में माढ़े कढ़ाई अउ एक तरफ ये भाजी चुरत हवे, ये भाजी अउ एमे हवे करेला। ये देखो संगवारी हो, करेला सब्जी, ये दे, ये बनत आगे संगवारी, थोड़ा से बचे हवे कच्चा, थोड़ा से टाइप बनत हवे। अउ एक तरफ भाजी बनत हवे करेला। तो संगवारी हो, आज करू भात हरे अउ करेला खा के उपास रहिथे, तो करेला खाए जाथे करके आज ये सब बनत हे करेला सब्जी। नहीं, मतलब भात खड़े से पेड़ है, वो खा लगी, खा लगी। तो हम खा ली किसी। मत रखा लगी। हो गया, बंद कर दो। हो गई, कर दो। थोड़ा सा वो होने दे, तुम बची है अभी। ये संगवारी हो, अभी बैठे हवन। ये दे मोर बहिनी भी आहे, ये दे साथ में दोनों कोई आ हवन। आज बार एक साथ आ हवन दोपहर कन 2 बजे। अउ ये बैठे हन, बहुत दिन के बाद मिले हन, त बैठे हन, ये गोठियावत बैठे हन। अउ ये दे मोर माँ भी बैठे हवय। अउ ये दे मोर बहिनी बैठे हवे। अउ ये दे मोर छोटे बहिनी संगवारी हो। ये सब कोई बैठे हन, बहुत दिन बाद बैठे हन, तो सब कोई बैठ के एक साथ गोठियावत हन, बात करत हन। अरे मोर बेटा बैठे हवय। संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज करू भात हे, तो आज सब कोई ये दे बैठे हवन, भात खाए बर ये बैठे हन संगवारी हो। तो ये दे बने हे करेला सब्जी, आज सबके घर बने संगवारी हो, ये काबर के आज करू भात हवे ता सब कोई बैठ के खाए बर। बहुत तेरी चुरा, जावे नहीं, ओकर घर जाथे कहाँ? निकाला था। बासमती चावल का लंबा। हाँ, चलो, सब कुछ करेगा सब। हमन तो नहीं खावन। हमन खाथन, तेजहारी हन हमन। एक नंबर बने करेला सब्जी। संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही। फिर मिलथन एक नया ब्लॉग में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।